हक़ मौजूद जिए लतीफ़ जिए सिंध ऐं जिए आलम इंसानियत। मुंहिंजा महबूबो, अॼु वरी ख़िदमत में हाज़िर थिया आहियूं ऐं सोचां पियो त दोस्तनि खे इनवाइट कयां ऐं अॼु पाण लतीफ़ साईं जे लोहारनि ते ॻाल्हि कंदासीं। लतीफ़ साईं जा जेके लोहार आहिनि, आगड़िया आहिनि जेके, उन्हनि ते पाण कचहरी कंदासीं। ऐं कोशिशि हूंदी त को दोस्त अचे ऐं उहो असांजी कचहरी में शामिल थिए। जेके जिन दोस्तनि हाणे जॉइन कयो आहे, उन्हनि जे लाइ हक़ मौजूद जिए लतीफ़ जिए सिंध ऐं जिए आलम इंसानियत, कमाल हुसैन हुलियो साहब। लख लाइक साईं, कमाल साईं, लख लाइक। अॼु अॻियां आया साऊ के सुजान, लाहींदा मोरियान, रुक करींदा पधरो। अॼु उहे अॻियां अची विया आहिनि जेके तमामु सम्झ भरिया आहिनि ऐं कमाल जी उन्हनि वटि सम्झ आहे। अकरम खोसो साईं, भले आयो, सदाईं आबाद हुजो। अॼु अॻियां आया साऊ के सुजान, अॼु उहे अॻियां आया आहिनि जेके तमामु घणा सुजान आहिनि, दाना आहिनि, वॾे अकुल ऐं फहम वारा आहिनि। लाहींदा मोरियान, कट चे लाहींदा, रुक करींदा पधरो, ऐं रुक खे ज़ाहिर कंदा। तव्हांखे ख़बर आहे त रुक जेके लोहार आहिनि, जॾहिं हुनखे तपाए तपाए लोह खे रुक में तब्दील कंदा आहिनि त रुक मां तलवारूं ठहंदियूं आहिनि। ॾाढो गहरो हिन जो फ़लसफ़ो आहे। अहसान मेमण साईं, महबूब साईं, सदाईं आबाद हुजो, ख़ुशि हुजो। ऐं मोहम्मद असलम साईं, उहो बि असांजी कचहरी में शामिल थियो आहे। ऐं के दोस्त अचनि था, के वञनि था, पर इहो सिलसिलो जारी ऐं सारी आहे। ऐं रावल ख़ान चन्ना, सदा जिए लतीफ़, सदा जिए लतीफ़ प्यारा। पाण थोरो इंतज़ारु कयूं, ॾिसूं त कहिड़ा दोस्त ॿिया पंहिंजो अचनि था। सदा जिए लतीफ़, अहसान मेमण साईं, सदा जिए लतीफ़। असल में फ़िक्र लतीफ़ ते पाण खे ऐं कचहरी कंदो आहियां, विच में वॾो गेप अची वियो। हाणे वरी इहा कोशिशि आहे त हिन कचहरी खे रेगुलर कजे ऐं फ़िक्र लतीफ़ जा मुख़्तलिफ़ ख़्याल ऐं मुख़्तलिफ़ पासा उहे असां खणी अचूं। राति मूंखां साईं अमीर बख़्शजान जो लख लाइक, छतो ख़ान लख लाइक, ऐं ख़लीक रहमान कीरियो, ख़लीक अदा ख़ुशि चङो भलो, सदा जिए लतीफ़। ख़लीक साईं आबाद हुजो सदाईं। तव्हां लतीफ़ साईं ते तमामु वॾो कमु पिया करियो। मूंसां थोरा नाराज़ हुयो, पर उहो वरी रूबरू मिलंदासीं त तव्हांजो नाराज़ बि सभु ख़तमु थी वेंदियूं। सदाईं आबाद हुजो। हा साईं जिगर साईं, छता ख़ान ठीकु आहियां, जिस्मानी तौर ते पिया हलूं ऐं बाक़ी ज़हनी तौर ते ज़ाहिर आहे जीअं समूरी सिंध पीड़ा में आहे, तीअं असां बि पीड़ा में हूं। सदा जिए लतीफ़, सदा जिए लतीफ़ मुंहिंजा प्यारा, सदा जिए लतीफ़। दोस्त अचनि पिया। राति साईं साईं सूफ़ी ज़ुल्फ़ली खे ॻोल्हा करियूं। अॼु उन सां का कचहरी कजे भला, सूफ़ी ज़ुल्फ़ली साईं सां। त सूफ़ी जे नाले सां नथो अचे, पाण कोशिशि कयूं था साईं अचे। कोन नथो साईं ज़ुल्फ़कार अली, कोन थो शो थिए। करीम चांडियो साईं, करीम साईं भले आयो बाबा। सिंधु दरिया जे हर दुश्मन ते लानत हुजे।
न रुगो लानत हुजे पर पाण खे मज़ाहिमत जी बि तमामु घणी ज़रूरत आहे ऐं मज़ाहिमत जा खोड़ सारा रूप आहिनि जेके जुलूस कढी सघनि था उहे जुलूस शहबाज़ बलोच बिस्मिल्लाह शहबाज़ साईं बिस्मिल्लाह बिस्मिल्लाह हा अलाह पाक सिंध अंबर जो ख़ैरु करे अलाह पाक हुकुम कयो आहे त ज़ालिम सां जंग करियो ऐं जेकॾहिं जंग नथा करे सघो त उनखे चओ त तूं ज़ालिम आहीं ऐं जेकॾहिं इहो बि नथा चई सघो त दिलि में सोचियो त फलाणो जेको आहे सो तमामु वॾो ज़ालिम आहे सो अलाह पाण हुकुम फरमायो आहे जंग करण जो सो असांखे उहा जंग करणु खपे जंग कीअं कजे पंहिंजे हक़नि जे लाइ कीअं वेड़ कजे ज़ाहिर आहे मज़ाहिमत जे लाइ सभ खां पहिरियां शऊर जी ज़रूरत पेश अचे थी ऐं शऊर इंतिहाई ज़रूरी आहे जंग जे लाइ मुंहिंजो आवाज़ ठीकु थो अचे साजिद साजिद सुमरो साजिद साईं खे लाइन ते बाबा अॼु वठिबो अॼु साजिद साईं खे बाबा साजिद महबूब साईं इहो तव्हां जहिड़ी बि कंडीशन में आहियो पर मूंखे रिक्वेस्ट मोकिलियो तव्हां मूं वटि शो नथा थियो अॼु पाण लतीफ़ साईं जे लोहारनि ते आगड़ियुनि ते ॻाल्हायूं ऐं तव्हां जेको ॻाल्हाईंदो सो ॾाढो ज़बरदस्त ॻाल्हाईंदो साईं ख़लील खोसो बि अची वियो आहे ऐं ॿिया बि काफ़ी दोस्त अची विया आहिनि तव्हां मूंखे साजिद बाबा मुंहिंजा महबूब राणा इहो मूंखे तव्हां रिक्वेस्ट मोकिलियो त जीअं आउं तव्हांखे एड करे सघां छाकाणि हितां तव्हांजे रिक्वेस्ट अचे न पई निसार निगारी असांजो तमामु पढ़ियो लिखियो दोस्त इनायतुल्ला इंगोर जो तमामु ज़बरदस्त मुश्ताक दल महबूब साईं तव्हां बि लतीफ़ साईं ते ॻाल्हाइणु चाहियो त बिस्मिल्लाह हीउ जेको मंच आहे उहो तव्हां सभिनी जो आहे हा निसार साईं सलाम वालेकुम सलाम सदाईं आबाद हुजो सदाईं ख़ुशि हुजो पर हाणे साजिद साईं जेकॾहिं अची वञे त सफ़ा रूह खे राहत अची वञे पर रिक्वेस्ट जेसि ताईं का अचे एजाज़ चांडियो त सदाईं मूंसां गॾु हूंदो आहे एजाज़ तां सदको वञा ऐं नबी सर थर वारे पासे अमरा वेठो आहे ऐं उतां असांखे ॿुधे पियो पर बहरहाल ऐं सभिनी दोस्तनि जा राति मूंखां इलाही हेमू सिंधियार हेमू साईं बिस्मिल्लाह बिस्मिल्लाह बाबा नौकर ए बी कुंभर सदा जीअ लतीफ़ महबूब साईं सदा जीअ लतीफ़ लख कुर्ब हा हा साईं तव्हां वटि पंहिंजो आहे मूसा लाको वालेकुम सलाम हक़ मौजूद सदाईं आबाद हुजो जुनेद चांडियो बिस्मिल्लाह मूसा लाको महबूब आहे माण्हू डॉक्टर अब्दुल गफ़ार जूने जो पंहिंजे सिंध जो तमामु शानदार शाइर आहे ऐं महबूब शाइर आहे तबियत जो बि महबूब माण्हू आहे सदा सुखियो हुजे सभई मां महबूब आहियो कंहिं हिकिड़े जी ॻाल्हि छो करियां सभई दोस्त दिलबर हुयो को दोस्त साईं साजिद खे अर्ज़ु कयो अथऊं पर हाणे मूंखे रुगो रिक्वेस्ट मोकिले विझे न भले थोरो ई टाइम ॾियो मुंहिंजा महबूब प्रोफेसर साजिद सूमरा थोरो ई टाइम ॾियो 5 घड़ियूं जेके बि तव्हां खां पुॼी सघनि पर ॾियो ज़रूर मंसूर सरमद साईं सरमद जो छोकिरो साईं आऊं त छोकिरो चवंदोसांसि छाकाणि सरमद साईं मुंहिंजो दोस्त हुयो मुंहिंजे घर जो माण्हू हुयो ऐं सिंध जो तमामु वॾो अदीब जंहिं लतीफ़ साईं ते नाविल लिखियो लतीफ़ साईं जी मौसीक़ी ते कमु कयो शाइरी जा हुन जा केतिरा किताब आहिनि मोहम्मद सलीम साईं बिस्मिल्लाह लख लाइक लख थोरा तव्हां बि असांखे जॉइन कयो आहे ऐं आऊं इंतज़ार में आहियां छाकाणि त रुगो आऊं वेठो ॻाल्हाईंदुसि त इहो सुठो कोन्हे सभई दोस्त हुन में शरीक थियनि ऐं ॻाल्हायूं लतीफ़ साईं खे पाण ॻाल्हायूं ऐं इन जे लाइ कंहिं बि तरह जी कंहिं बि हेज़िटेशन जी ज़रूरत कोन्हे किथे ग़लतियूं कंदासीं उन ग़लतियुनि जा सुधारा ईंदा असुल ॻाल्हि आहे त असां उन शइ में हथु विझूं छाकाणि त लतीफ़ साईं जो जेको फ़िकुर आहे लतीफ़ साईं जी जेका कड़ो मंझि करे जीअं लोहार लपेटियो सलामतियूं सलामतियूं साईं जीअं लतीफ़ सच लतीफ़ हक़ लतीफ़ लख कुर्ब मंज़ूर चांडियो साईं उहो बि असां सां शामिल थी वियो आहे मोहम्मद हुसैन लाशारी बि असां सां शामिल थी वियो आहे ऐं इहे सभई दोस्त असां सां शामिल थी विया आहिनि हिकिड़ी रिक्वेस्ट आई आहे कंहिं दोस्त जी ॾिसां त उहो दोस्त केरु आहे उनखे पाण मोहम्मद सलीम खे पाण एड करण जी कोशिशि करियूं था पर राति बि वीडियो मुंहिंजो अधु मुंहुं पे आयो इहो ॿुधाइजो जेकॾहिं किथे को वीडियो को हेठि मथे हुजे त ही वीडियो वरी पाण यूट्यूब ते बि रखंदा आहियूं त जीअं असां जूं कचहरियूं उहे हमेशह जे लाइ महफ़ूज़ थी वञनि इरफान आलमाणी साईं सदा मौजूदु हबीब भुट्टो ही अमेरिका वारो आहे छा उहो मां सदको वञा अमेरिका वारो उते त सुबुह अञा थी हूंदी आहे भाउ आकाश नूरियो नूर मोहम्मद चांडियो बिस्मिल्लाहियूं सभई भले आयव जी आयव सदा आवाज़ ॿुधो साईं हाणे
वीडियो तव्हांजी कोन पियो ॾिसां, तव्हां मूंखे ॾिसो पिया? जी साईं, तव्हांजी वीडियो न पई अचे। हा, हाणे तव्हांजी मूं ॾे न पई अचे, मुंहिंजी तव्हां ॾे न पई अचे। इहो राति खां मसइलो आहे, इन जो मूंखे ख़बर न आहे त छा चकर आहे हिन जो, कहिड़ो हिन जो मसइलो आहे, इहो मूंखे सम्झ में नथो अचे। राति बि ईअं थियो हुयो। हाणे वरी असांखे दोस्त ॿुधाईंदा, राति मुंहिंजो जॾहिं मूं सुबुह जो वीडियो ॾिठी त मुंहिंजो अधु मुंहिंजो निर कोन पिया आयो त ही जेके वीडियोज़ आहिनि इहे यूट्यूब ते बि अपलोड थींदियूं त जीअं असां त न हुजूं पर ही असांजी जेका गुफ़्तगू आहे उहा जारी हुजे। असदुल्ला संजराणी हक़ मौजूद, बाबा मोहम्मद यासीन हक़ मौजूद, ऐं लख लख हाला खां केरु दोस्त आहे निज़ामदीन काका। बिस्मिल्लाह साईं काका साहब, लख लाइक लख एहसान। हाणे वरी जॾहिं हिन ते इहो थो कयां त हाणे इहा जेका वीडियो नथी अचे न, इहो ॾाढो मसइलो आहे। हाणे रहनुमाई असांजा ॾिसंदड़ कंदा ऐं मंसूर सरमन चए थो असां ॿिन्ही इरफान आलमाणी चए थो असां वटि ॿिन्ही जी वीडियो अचे पई, माना व्यूअर जेका असांजा आहिनि उहे असांखे ॾिसी था सघनि, पर हा इहो सिर्फ़ु तव्हां वटि ऐं मां बि पोइ शायदि ॾिसंदुसि त मूं वटि त मुंहिंजी वीडियो शो थी। हा, जावेद बजीर बची वियो। महबूब साईं तव्हां पंहिंजो तारीफ़ कराइजो, मूंखां नाला विसरी वेंदा आहिनि। जी सर, मोहम्मद सलीम। हा, मोहम्मद सलीम छा ॻाल्हाईंदो लतीफ़ साईं ते? लतीफ़ साईं जे लोहारनि ऐं लतीफ़ साईं जे आगड़नि ते अॼु कचहरी करणी आहे, उन ते छा ॻाल्हाईंदो? बिल्कुलु साईं, लतीफ़ साईं त खे वधीक तव्हां ई एक्सप्लेन करे था सघो, तव्हां पारखू आहियो ऐं ॿिया बि काफ़ी आहिनि। मां लतीफ़ सरकार जो जेको को बैत आहे त जे हू बि आया वणजारा ऐं उनखे बि उकारे वेंदासीं, मतिलबु उहो कंहिं मां मुराद आहे त इहो जे लतीफ़ आया साईं जो बैत वणजारा त कोन्हे उनखे मुंहिंजा राणा, इहो लतीफ़ साईं जो बैत कोन्हे को। बैत दुरुस्त पढ़ो त पोइ पाण एडवोकेट सईद मीर जतमोज बाबू, जंहिं पंहिंजो तमामु ज़बरदस्त क़िस्म जो अवामी नोयत जूं पिटीशन्स कोर्टुनि में विझियूं था, फ़ैसिला वरिता आहिनि। अॼु जेको सेवण जो तव्हां डबल रोड ॾिसो था जेको ठहे थो, उहो असांजे सईद मीरजत जो कमाल आहे। अब्बास अली नूहानी, बिस्मिल्लाह। हाणे राणा, इहो बैत लतीफ़ साईं जो कोन्हे ऐं बैत सॼो मुकमिल पढ़ो त पोइ पाण हुन ते गुफ़्तगू करियूं। जेकॾहिं तव्हांखे हुन बैत जी ख़बर न आहे त पोइ वरी ॿियो दोस्त हुन ते ॻाल्हाए। इनखे शायदि साईं बैदल मसरूफ़ साईं पढ़िया, ॿियनि सभिनि ॻायो आहे इनखे, पर मूंखे एग्ज़ैक्टली यादि न पियो बीहे। छा को ॿियो जेको तव्हांखे बैत यादि हुजे उहो पढ़ो। साईं लतीफ़ साईं ते तव्हां ई कचहरी कयो, तव्हांखे ॿुधणु पसंदि कंदासीं, असां सिर्फ़ु तव्हां वरी खां दुआ महिरबानी सलाम त वठणु पोइ तव्हां आयासीं। हिकिड़ो अर्ज़ु करे हथ ॿधी त पोइ तव्हां पंहिंजो हिन तां वीडियो तां तासीरा थियो त वरी कंहिं ॿिए दोस्त खे वठूं जंहिंखां गुफ़्तगू करायूं। जी जी, ज़रूरु साईं, हा, ज़रूरु, महिरबानी साईं, तव्हां दुआ लखनि सलाम कजो, आबाद हुजो, थैंक यू। आबाद हुजो सदाईं। आफ्ताब आफ्ताब मदही मदही साईं सदा जी लतीफ़ अख्तर समूह उहो बि अची वियो आहे। ऐं ॿियो सदर जूणे जो मूंसां गॾु हुयो। सदर साईं, तव्हांजी वीडियो त मूंखे कान थी ॾिसण में अचे, पर पंहिंजो तव्हां जेकॾहिं का गुफ़्तगू करणु चाहियो था लतीफ़ साईं ते त बिस्मिल्लाह। कलंदर शाह रोदनानी। साईं कादिर बख़्श भलाई। अरे कादिर बख़्श भलाई, लतीफ़ साईं जो बैत ॿुधा। पग पासे वे आयल तूं सामुंडनि जे, हा, वेसरी विख खणी पूरी ॾेई परे, समुंड जिन साणे को न वञे तिन वाह से। वाह वाह वाह, सामूंडी में वञी निकिती। पग पासे वे आयल सामूंडनि जे, तूं वेसरी विख खणी हू पूरींदा परॾे, समुंड जिन साणे को न वञे तन से। केॾी कमाल जो सही बैत। हा हेॾा जी जी, सजण सफ़र हलिया, रोआं रहन सुपरी, आयल हा करियां कीअं, मूंखे चाढ़े जीअं वियो वणजारो अरे। वाह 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 वाह। हाणे इन जो सॼो बैत वरी आऊं थो हिनखे सॼो कयां। वणजारी चवे थी मौज़ू हा असुल में अॼु असांजो जेको कादिर बख़्श मौज़ू आहे न, उहो आहे लतीफ़ साईं जा जेके लोहार ऐं वाढोड़िया आहिनि हा उहो असांजो मौज़ू आहे। पर हाणे तूं असांखे सामूंडी ॾे पियो वठियो वञी, सो सामूंडी इन बैत खे पूरो कयां। सेई जोबन ॾींहं जॾहिं सॼण सफ़र हलिया, वणजारी सही वणजारी दर्द जी जेका इंतिहा थी ॿुधाए, केॾी मुंहिंजी जोबन त ॾिस केॾी ख़ूबसूरत मुंहिंजी जवानी फाटे थी, ऐं केॾी हसीन आहियां। सही जोबन
ॾींहं जॾहिं सॼण सफ़र हलिया ऐं बड़ा हेॾी हसीन हूअ अञा काल्ह आया आहिनि ऐं वरी वापार जो निकिरी पिया न। हाणे हू त वापारी आहिनि न, हुननि खे त वापार जो ऊनो आहे। रोआ रन सुप्री आयल करियां कीअं, सहेली खे थी चवे सहेली तूं ॿुधाए का सलाह ॾे त रोआं थी त बि नथा मुंहिंजो चयो मञनि ऐं नथा तरसनि। मूंखे चाढ़े कीअं ॿियो वणजारो ओहरे, मूंखे कीअं ते चाढ़े। हाणे कीअं हिकिड़ो त चिखिया ते चढ़बो आहे जेको पंहिंजो हिंदू चाढ़ींदा आहिनि, ॿियो वरी जेके कोढ़ जा मरीज़ हूंदा आहिनि उहो बाहि ॿारे जॾहिं ठरंदी आहे बाहि त हुनखे उन में विझंदा आहिनि पंहिंजो जेका छार आहे उन में विझंदा त या हुनजी कोढ़ ख़तमु थिए या वरी हू जेको आहे सो पंहिंजो ठीकु थी वञे। टियों वरी जेका माना आहे हिनजी उहा इहा आहे त तव्हां कंहिं कासाई जी दुकान ते विया हूंदव त कासाई जे दुकान ते हिकिड़ियूं कुंडियूं टंगियूं पयूं जिन में वॾा गोश्त जा बूट टंगियल हूंदा आहिनि, वॾियूं टंगूं रानूं इहे। हाणे उहा जेका कुंडी आहे उहा कीअं आहे। हाणे वणजारी चवे थी त मूंखे वढे टुके ज़रा ज़रा करे उन चीं ते चाढ़े वणजारो हलियो वियो, मुंहिंजो को राम हुनखे न पियो। हाणे दर्द जी इहा केॾी वॾी इहा सूरत आहे जेका जंहिं ते ॻाल्हाइजे त अलाए केतिरो ॻाल्हाए सघिजे थो। पोइ जॾहिं न मञो वणजारे कादर बख़्श, जॾहिं वणजारे न मञो त उन जेका हिकिड़ो ॿुधो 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 हिन जो पस मंज़र पूरो करे पोइ ॿियो बैत त भॻी ससु ॾे चयो वणजारे मां वणजारो न पले ससु ही जेको काल आयो आहे वरी वञे थो हुनखे पल ॿेली हुनखे चओ त तरसे मूं हुनजो 12 महीना इंतज़ार कयो आहे। आयो ॿार मां पिणथो सफ़र संभे 12 महीननि खां पोइ आयो आहे वरी सफ़र जे लाइ तयारी वेठो थो करे। ओ मुंहिंजी ससु तूं माउ हुईसि पर हू जीअं त वापारी आहे तंहिं करे जेको आहे सो माउ जो बि चयो नथो मञे ऐं पोइ आह ते निकिरेसि वञई विसरी शाल जोतो सौदो सिखी वियो। अड़े वञई विसरी शाल तूं ज़ालिम मूंखे रुआरींदे कादर छा वञई विसरी शाल तोखे समूरी सिंध पई ॿुधे। वञई विसरी शाल जोतो सौदो सिखियो अञा काल पिणथो सफ़र समय। वाह साईं वाह। अड़े तूं कल्ह पहुतो आई वरी तो सफ़र जो चालू करी तूं ज़ुल्म थो करी। पोइ वरी जॾहिं उहो हलियो थो वञे त अहसास थो थिएसि आहे त मुंहिंजो कांध ऐं वञे थो वापार जे लाइ मार्केट में जल्दी पहुचे ऐं सामान बि को सवलो खणी वञे। ईअं न थिए जो रस्ते में समुंड जे छोलनि में हुनजो सामान ख़राब थी वञे या को नाज़ुक सामान न हुजे ऐं जेको टुटी पवे ज़रा ज़रा थी पवे मुंहिंजे कांध खे नुक़सान पवे। हाणे वखर सो विहाए जो के पुराणो न थिए वखर उहो रख पंहिंजे ॿेड़े गुराब में जेको रखण सां पुराणो न थी। छाकाणि त ॾींहंनि जा ॾींहं महीननि जा महीना सफ़र कबो ऐं सिंध जा माण्हू बाबुली तहज़ीब ताईं सॼी दुनिया ते वापार कंदा हुआ। वखर सो विहाए जो पे पुराणो न थिए वेचींदे विलायत में ज़रो थियनि सां विलायत में वञी पियो ज़ाया न थिए। शीशो न खणजां बसर न खणजां जेके रस्ते में ई धप करे वञनि अहिड़ो को बि नाज़ुक पंहिंजो वखर न खणजां जो उहो ख़राब थी वञे तोखे नुक़सान पए। मूंखे त उहो ई छॾे वियो नी साका हलाए जो ओड़ी थिए अजीब खे तकिड़ो पहुचजांइ मार्केट में। छाकाणि त मार्केट में ॿियनि वापारियुनि खां अॻु में पहुचंदे त फ़ाइदो पवंदी देरि सां पहुचंदे त अघ किरी पवंदा। हाणे लतीफ़ साईं इक़्तिसादी माहिर आहे। हाणे ॿियो अलाए तो कहिड़ो बैच खे पढ़े थो हुन ते पाण ॻाल्हाए न बसि हाणे मूं वटि बिजली वई आहे हली। अच्छा थोरी बिजली हली वई आहे त पोइ हाणे लख लाइक़ पंहिंजो तुंहिंजे अचण जा इलाही दोस्तनि खे खीकारे बि कोन सघियो आहियां तंहिं करे हाणे तूं हिनखे रिमूव कर पाण वटां मोटा ऑप्शन कोन्हे को रिमूव कर त वरी ॿिए कंहिं दोस्त खे पाण घुरायूं ऐं पोइ लतीफ़ जे लोहारनि खे ॿुध प्रोग्राम रोज़ थो हले या अॼु मूंखे इत्तेफ़ाक़ सां नज़र आयो दोस्त कल्ह हलियो हुयो वरी दोस्तनि जी इसरार ते वरी अॼु बि हलायो अथऊं। न हाणे आउं तोसां रोज़ जहिड़ो कंदुसि बिस्मिल्लाह मूंसां जहिड़ा अखियुनि ते हा साईं महिरबानी तव्हांजी महिरबानी अॼु तव्हांखे ॾिठोसीं ॻाल्हि ॿोलो कईसीं कादिर ग्राम सूर साहिब सां कचे हणूं दीदार महिरबानी तव्हांजो नौकर बानो
बान सभिनी दोस्तनि खे भली कार जेके नवां नवां बाग़ी ठहीम साईं आजिज़ चांडियो ॿिया खोड़ सारा दोस्त हुन जा कमेंट मथे हलिया विया आहिनि ऐं साईं अब्दुल गफ़ार भलाई ऐं बाग़ी ठहीम हबीब चांडियो ऐं ही केरु आसिम अरबाब ऐं जिन जा नाला मूंखां रहिजी विया आहिनि पेरनि ते हथ रखे माफ़ी थो वठां ऐं आफ़ताब साईं जो नालो हयात मीराणी मुंहिंजो महबूब बचो उहो गुलाम मुर्तज़ा अड़े गुलाम मुर्तज़ा पीज़ादो बि आयो आहे वाह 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 असांजा भाग त ॾिसो गुलाम मुर्तज़ा अॼु लतीफ़ साईं जे लोहारनि ते था असीं ॻाल्हायूं हमीद गोज़ाई बिस्मिल्लाह पीरल चांडियो उहो बि आयो आहे अल्लाह ख़ासि कहिड़ी मुंहिंजो महबूब उहो बि आयो आहे अख़्तर समूह बि आयो आहे मूसा लाखो खोड़ सुहेल बि ॿुधे पियो सुहेल जोयो मुंहिंजो महबूब मुंहिंजो बचो कैसर कैसर मथे सदर जूणे जो आजाब लख लाइक़ उहो असांखे ॿुधे पियो ऐं के नाला हलिया था वञनि यार को रहिजी वञे त मूंखे मिली माफ़ कजो पेरनि ते हथ रखे माफ़ी थो वठां आकाश नूड़ी सिकंदर बुर्दी डॉक्टर सलमान गनी मेमुण बिस्मिल्लाह ऐं मंजूर चांडियो खोड़ सारा दोस्त आया आहिनि को नालो कंहिंजो रहिजी वञे त आउं माफ़ी थो हुनजी घुरां ऐं आउं सोचां पियो त को अहिड़ो दोस्त अचे जेको लाइन ते अचे त पाण उन सां गुफ़्तगू करियूं छाकाणि त आउं ॻाल्हाईंदुसि त इहो लेक्चर थी वेंदो ऐं आउं सैफुल्ला ख़ान बिस्मिल्लाह आतिफ़ सफ़र चांडियो साकिब गॾाणी कमरदीन सोलंकी इहे सभई दोस्त असांखे ॿुधनि पिया घणा दोस्त आहिनि जेके असांखे ॿुधनि पिया ऐं चाहियां थो त को अहिड़ो दोस्त अचे जेको उनखे पाण लाइन ते वठूं पर एसि ताईं पाण कचहरी खे इजाज़त चांडिया पाण एसि ताईं जारी था रखूं साईं साजिद खे अर्ज़ु कयूं पर साईं साजिद शायदि उन पोज़ीशन में न हूंदा मसरूफ़ हूंदा या वरी कुझु पढ़ंदा हूंदा कमरदीन सोलंकी बि आया आहिनि लियाकत लतीफ़ी बिस्मिल्लाह बिस्मिल्लाह पेरनि ते हथ गुलाम रज़ा सभई दोस्त ख़ुशि हुजनि आबाद हुजनि ऐं मूं बैत में पढ़ियो अॼु अॻियां आया साऊ के सुञाण अॼु अॻियां आया साऊ के सुञाण लाहींदा मोरियाण रुक करींदा पधरो अॼु उहे आगरिया आया आहिनि उहे लोहार पहुता आहिनि आगरिया बाहि सां खेॾींदड़ उहे अॼु पहुता आहिनि जेके रुक खे ज़ाहिर कंदा रुक खे पधरो कंदा ऐं जॾहिं हू रुक खे पधरो कीअं कंदा हू लाहींदा मोरियाण उहा कट लाहींदा रुक तां जॾहिं रुक तां उहा कट लहंदी रुक करींदा पधरो लाहींदा मोरियाण रुक करींदा पधरो फ़कीर ज़ुल्फ़कार अली साहब बिस्मिल्लाह रुक करींदा पधरो हाणे रुक कीअं पधरो थींदो आगड़ियो इहो कहिड़ो आगड़ियो आहे जंहिं आगड़े जी ॻाल्हि नजम भंगर बिस्मिल्लाह बाबा बख्तावर अम्मा मुंहिंजी बख्तावर जाम उहा भाई आहे बिस्मिल्लाह सदा जी लतीफ़ बख्तावर जाम साईं जाम साकी जी न्याणी आहे ऐं असां जाम साकी जे पोयां नारा हया आहिनि असां हुनजी जिदोजहद में शामिल रहिया आहियूं ऐं उहा उनजो अचणु सची बची ख़ुशनसीबी आहे हिन प्रोग्राम में सदा सलामत हुजी मुंहिंजी भेण मुंहिंजी अम्मा सदा सलामत हुजी सदा ख़ुशि हुजी कामिड़ जाम साकी जी न्याणी जो कचहरी में हुजणु वॾी ॻाल्हि आहे फुल सचल ऐं अब्दुल हमीद ज़ौर ये दोस्तनि जा नाला जिन जा न वठणा हुन लाइ माफ़ी थो हथ ॿधी वठी छॾियां त अॼु अॻियां आया साऊ के सुञाण लाहींदा मोरियाण रुक करींदा पधरो अॼु जेके अॻियां आया आहिनि न लोहार जेके पहुता आहिनि न उहे तमामु घणा ज़हीन आहिनि साऊ आहिनि सुञाण आहिनि टाप सां भरियल आहिनि लाहींदा मोरियाण रुक करींदा पधरो उहे कट लाहींदा ऐं रुक खे ज़ाहिर कंदा इहो रुक कहिड़ो आहे उनखे सम्झण जी असांखे ज़रूरत आहे उन्हनि लोहारनि खे सम्झण जी ज़रूरत आहे ही लोहार उहे लीडर आहिनि जेके असांजे ज़हन जे शऊर जी कट खे लाहींदा ॻाल्हि सम्झ में तव्हांखे ईंदी हूंदी ही उहे लोहार अचे पहुता आहिनि हाणे त असांजा ही लोहार जेके रोडनि ते तव्हां ॾिसो था धरना पिया हणनि जुलूस पिया कढनि पंहिंजे धरतीअ पंहिंजे दरिया लाइ जेको विढ़नि पिया इहे असांजा लोहार आहिनि लतीफ़ साईं जा लोहार आहिनि मुंहिंजे धरतीअ जा सिंध जा लोहार आहिनि उहे लोहार आया अॼु अॻियां आया साऊ के सुञाण लाहींदा मोरियाण रुक करींदा पधरो हाणे रुक कहिड़ो तराड़ वारो त ज़ाहिरी माना में पर शऊर वारो रुक कॾहिं कॾहिं
शऊर जो रुख एॾो कमाल कंदो आहे, एॾो कमाल कंदो आहे जो जॾहिं उन शऊर जी कट लहंदी आहे त पोइ अव्हांजी जेका गुफ़्तगू आहे, अव्हांजो जेको माण्हुनि सां मेल जोल आहे, उन्हनि खे जेके सम्झाइणियूं अव्हां ॾियो था उहे तराड़ जो कमु कनि थियूं। उहा तव्हांजी गुफ़्तगू तराड़ जो कमु करे थी। फर्ज़ करियो असांखे साईं मंसूर जॾहिं इहा ॻाल्हि सम्झाए थो, उन जहिड़ो हिकिड़ो बर्जस्तो माण्हू जॾहिं का ॻाल्हि सम्झाए थो त मुंहिंजे दिमाग़ में उहा ॻाल्हि ईअं वेही थी वञे जो मोटण जिनी मेणो थी थो पवे। या मरण मूंसी हल पुठीअ तो पंधु करियां, मरण मूंसी आओ पुठीअ तो पंधु करियां, या मौत मारियाऊं मौत न मारिया कापड़ी, ईअं बणिजी था वञूं। ईअं कमाल बणिजी था वञूं। लतीफ़ साईं ईअं कमाल दर्जे ते वठी थो वञे। हीअ का आम रवाजी ॻाल्हि कोन्हे। हीउ जेको आगड़ियो जेको बाहि सां खेॾंदड़ लोहार अचे थो, हीउ आम लोहार जेको कुहाड़ा ऐं कोडरियूं ऐं ॾाटा ठपींदो आहे, हीउ उन आगड़े जी ॻाल्हि थोरी ई आहे। उन सदा मौजूद सभिनी खे जीअं लतीफ़ सदा मौजूद कंहिंजो ऐं न ॾेई सघां, को कंहिंखे दुआ सलाम न करे सघां, माफ़ी थो वठां। रिदम हिकिड़े में अची थो वञा, कैफ़ हिकिड़ो छॾे थो त पोइ हुन में ॻाल्हाईंदो थो वञा। बाग़ी ठही बिस्मिल्लाह ऐं शेर अली चांडियो, फ़कीर ज़ुल्फ़कार अली साण, शहज़ाद अली लाशारी, नजम बंगर, बिस्मिल्लाह। नजम साईं बाबू बि तव्हां ॻाल्हाइणु चाहियो त मूंखे रिक्वेस्ट मोकिलियो। तव्हां जेकॾहिं ॻाल्हाइणु चाहियो त मूंखे रिक्वेस्ट आमिर अंसारी उनजी रिक्वेस्ट पाण क़बूल करियो था, उन रिक्वेस्ट मोकिली आहे। त हाणे हीअ जेके लोहार आहिनि, ही लोहार असांजा उहे नज़राती माण्हू आहिनि जेके असांजे आम माण्हुनि सां मुलाक़ातूं करे, गुलाम रसूल चवंदा भले आहे बाबा, आम माण्हुनि सां मुलाक़ातूं करे नायाब सर्कश साईं सर्कश जी न्याणी ऐं जेका सॼी सिंध में अमन जे लाइ क़बाइली झगड़नि जे ख़ात्मे जे लाइ किरदारु अदा करे थी, उहा बि असांखे ॾिसे पई। अदी तूं भले आई मुंहिंजी भेण, नायाब तूं भले आई। हीअ असांजूं न्याणियूं सची बची। लतीफ़ असांजे औरतुनि जो शाइर आहे। 7 सूरमियूं आहिनि हुन जूं, रुगो 7 सूरमियूं छा, असीं जॾहिं वञूं था हिन में पंहिंजो कापाइती में त उते बि औरतूं वेठियूं कापो कनि। वञूं था सामूंडी में त समुंड जे किनारे सां वणझारियूं मातम बीठियूं कनि, वणझारियूं दाहूं बीठियूं कनि। वालेकुम सलाम नाले भाई सदा जीए सिंध। उहे दाहूं बीठियूं कनि त असांजा कांध बयान शाल मोटी अचनि, शाल अमन सां मोटी अचनि। आमिर मेमूर साईं सदा मौजूद, अहमद मेमूर साईं वालेकुम सलाम। त हीअ असांजी लतीफ़ साईं उन्हनि जे लाइ शाइरी कई आहे। पर पाण मौज़ू ते था अचूं जेको मौज़ू इंतिहाई अहम आहे। त हाणे उन्हनि उहे लोहार अची विया आहिनि जेके रुख खे पधिरो कंदा। शऊर असांखे फितरत तरफ़ां मिलियल आहे, कुदरत तरफ़ां असांखे मिलियल आहे। इसाक गुल खोड़ो भले आहे, उहो असांखे मिलियल आहे। कमेंट बि कुझु पढ़ा। हा लियाकत लतीफ़ अचूं था उन्हनि जे पर हिकिड़े बैत खे त निबेरियूं, हिकिड़ो बैत निबरे तक ते वधो। इहो घणो किसो आहे लतीफ़ में, जॾहिं वेहबो त किसो घणो आहे, सॼी राति गुज़री वेंदी। डॉक्टर दीन मोहम्मद, डॉक्टर साईं डॉक्टर दीन मोहम्मद लतीफ़ साईं ते ॻाल्हाइणु चाहियो त अॼु हलिया अचो, ऐं तव्हां मोकिलियां थो, पोइ जे ॻाल्हाइणु चाहींदो त ज़रूरु तव्हां मूं ॾे ईंदो त आउं चाहियां थो त तव्हां बि ॻाल्हायो। त हाणे इहो जेको अॼु अॻड़िया आया, अॼु आगड़िया आया, आग मन बाहि, अॼु उहे अची पहुता आहिनि। साऊ के सुञाण, वॾा ज़हीन आहिनि, सुञाण आहिनि, ऐं हुननि खे ख़बर आहे त असांखे छा करिणो आहे। मारू ख़ुश्क बिस्मिल्लाह, बिस्मिल्लाह मारू साईं असदुल्ला शाह साईं बिस्मिल्लाह। साऊ के सुञाण, लाहींदा मोरियाण रुक करींदा पधरो, हू कट खे लाहींदा ऐं उन रुक खे पधरो कंदा जेको रुक असांजी मंज़िल आहे, जेको रुक असांजी राह आहे, जेको रुक असांजो सूंहुं आहे, जेको रुक असांजी जिदोजहद आहे, जेको रुक असांजे वतन जे आंजन जो इलाज आहे, उहो कंदा। यानी असांजे शऊर खे हू जेका रुक वारी असांजे शऊर खे तलवार बनाईंदा। यार असांजे शऊर खे तलवार बनाईंदा। साईं दीन मोहम्मद जो जेको सो उहो असां सां कोन थो एड थिए, शायदि हुन वटि नेट जो मसइलो हुजे। मुंहिंजो महबूब आहे डॉक्टर दीन मोहम्मद। हा कट करे लो बरे दूधा, हा जित धुअन धवन। हा इहो इहो सही वॾो वॾो किसो आहे, पर पाण हिननि बैत खे निबेरियूं
आगड़ियुनि ते खोड़ सारा बैत आहिनि जिन ते ॻाल्हाइबो त सची भॼी मिसाल सिर सांधाण करे पुछ जो घर लोहार तक़ाज़ा कंदा आहियूं न पाण त बाबा मूंखे बाशऊर थियणो आहे मूंखे बि अकुलमंद थियणो आहे सिर मगज़ सांधाण कर सांधाण तव्हां जेके बि लोहारनि जे दुकाननि ते विया आहियो उन्हनि खे ख़बर हूंदी त उहो लोह जी हिकिड़ी लॻल हूंदी आहे ज़मीन में जंहिंजे मथां टाटा कुहाड़ियूं कोदरियूं गोबा इहे सभु रखे पोइ हथोड़नि सां हुनखे कुटबो आहे हेठां सांधाण पियल हूंदी आहे लोह जी सांधाण ज़हन में इहा वज़ाहत कयां त जीअं मूंखे ॻाल्हि बहितर नमूने सां सम्झ में अचे सिर खे सांधाण कयो पहिरियां छाकाणि त तव्हां ते वॾी ज़िमेदारी आहे छाकाणि त तव्हांखे हिकिड़े अज़ीम इनकलाब जो पंधु करणो आहे हिकु अज़ीम इनकलाब जे लाइ जिदोजहद करणी आहे तंहिं करे सिर खे सांधाण कयो सिर खे सांधाण छो कयो छाकाणि त तव्हांखे उन लोहर वटि वञिणो आहे जेको लोहर तव्हांजे सिर खे जेको सांधाण तव्हांखे करे वञिणो आहे उन ते छा रखे हथोड़ा हणंदो ढकनि हेठि धरे मान घड़ींदे रुकसी हू तोखे धक हणंदो ऐं पोइ तोखे रुक सां गॾाए छॾींदो हाणे ही ज़ाहिरी रुक कोन्हे ही शऊर जो रुक आहे छाकाणि त सिर पियो रखिजे जॾहिं सिर जी ॻाल्हि थी थिए सांधाण ते थो रखिजे त इहो लोहार वारो रुक कोन्हे इहो शऊर वारो रुक आहे शऊर कहिड़ो अहिड़ो शऊर जेको रुक वांगुरु हुजे यानी तराड़ वांगुरु तिखो हुजे जॾहिं तव्हां डॉक्टर दीन मोहम्मद सां मुखातिब थियो नवीद सागर सां मुखातिब थियो त उन सां जॾहिं गुफ़्तगू करियो त उहो तव्हांजी गुफ़्तगू ॿुधी पंहिंजे समूरे शऊर अंदरि उहे सभई ॻाल्हियूं दाख़िल करे चवे त मोटण जी न मोटंदुसि वेड़ खां सवाइ न मोटंदुसि अहिड़ो शऊर उनखे ॾियो सिंध खे अॼु अहिड़े लोहार जी ज़रूरत आहे अहिड़े आगड़े जी ज़रूरत आहे जेको आगड़ियो सिंध में अहिड़ो शऊर ॾिए ऐं इहो ॾिनो आहे असांजे रहबरनि असांखे इहो शऊर ॾिनो आहे जो अॼु सिंध जो नौजवान असांजो नौजवान नसुल स्कूलनि जा ॿार हाई स्कूल जा ॿार कॉलेजनि जा ॿार यूनिवर्सिटियुनि जा ॿार पंहिंजे वतन जी हिफ़ाज़त ऐं उनजी बका ख़ातिर जेका जंग करे रहिया आहिनि सच पुछो त ॾिघे अरसे खां पोइ मूंखे इहा गुफ़्तगू कंदो न आहियां पर मूंखे हैरानगी उन्हनि ते वठे थी जिन जूं पोस्टूं पढ़ंदो त सिंधी क़ौम मुअल आहे सिंधी क़ौम कुझु न कंदी सिंधी क़ौम बुज़दिल आहे सिंधी क़ौम ही आहे सिंधी क़ौम हू आहे अॼु उहे ॿिड़नि में लिकी विया आहिनि जॾहिं हथे ख़ाली मुंहिंजे ज़ुल्फ़कार अली रुस्तमानी उहो असांखे ॾिसे पियो दया ख़ान शबाणी असांखे ॾिसे पियो जेको दोस्त ॻाल्हाइणु चाहे थो मूंखे रिक्वेस्ट मोकिले न का झल न पल सबका पसे पिणीअ खे कंहिंखे का झल पल कान्हे का उहो ॻाल्हाए सघे थो त हाणे पाण खे छा करिणो आहे सिर खे सांधाण करिणो आहे सिर खे सांधाण करे उन खां पोइ लोहार जो घर पुछणो आहे पुछिज घर लोहार जो पहिरियों त सिर खे सांधाण कर लोह जो उहा अॾी बन छाकाणि तूं धक तोखे धक हणंदो हेठि धरे मान गॾींदे रुकसी सिर खे सांधाण कर लोहार जो पुछ हू छा कंदो उहो तव्हांखे लतीफ़ साईं ॿुधाए थो धकनि हेठि धरे मान गॾींदे रुकसी ऐं जॾहिं तोखे धक हणंदो रुक ठाहींदो रुक सां गॾाईंदो तॾहिं तव्हांजे शऊर जो महराज उन जॻह ते पहुचंदो तव्हांजो शऊर उन मंज़िल ते पहुचंदो जो जॾहिं तव्हां समाज में अंदरि वेंदो जॾहिं समाज में अंदरि लहंदो त समाज जे उन्हनि माण्हुनि सां जॾहिं तव्हां गुफ़्तगू कंदो त उहे माण्हू अव्हांजी गुफ़्तगू खां पोइ उन्हनि माण्हुनि जो शऊर तराड़ जहिड़ो तिखो थी वेंदो उहो शऊर एॾो तराड़ वांगुरु तिखो थी वेंदो जो तव्हां जॾहिं बि निकिरंदो जिदोजहद जे लाइ त मोटण तव्हांजे लाइ मेणो थी पवंदो ऐं तव्हां मोटंदो न तव्हां हर क़ीमत ते पंहिंजी मंज़िल माणींदो हर क़ीमत ते पंहिंजी मंज़िल ते पहुचंदो ऐं तव्हां उहे सभई टारगेट अचीव कंदो जेके टारगेट अव्हांजे
समाज अवांजी क़ौम अवांजे वतन अवांजी धरती जी तक़ाज़ा आहिनि उनजी घुर्ज उहे सभई टारगेट तव्हां अचीव कंदो ए बी साईं बेवस सईद चांडियो ऐं उन सां बेवस सईद हाजी मोहम्मद हनीफ सुमरो माशाअल्लाह हा साईं सिंध टीवी में बेवस सही साईं कमु कया पियो डॉक्यूमेंट्री मुंहिंजूं हलंदियूं आहिनि हर आर्तवार जे ॾींहुं सिंध मेट्री जे नाले सां उते बि धरती जी सूर पचार हूंदी आहे डॉक्यूमेंट्रियुनि में सो साईं मूं ॿुधायो बेवस साईं सिंध टीवी में कमु कयां पियो सो असांखे अहिड़नि लोहारनि जी ज़रूरत आहे असां सां वेझे माज़ी में छा थियो वरी मूंखे कल्याण जो बैत यादि अचे कुठियस कुए ॼन तन तबीब न कढिया कुठियस साईं सईद साईं मूं ॿुधायो त सिंध टीवी में कमु कयां पियो तव्हां 4-5 कमेंट इन सुवाल मुतलक आया अफरोज़ कटबर असांजी न्याणी आहे असांजी भेण उहा भाई आहे गुलाम सिंह जूणे जो बसि आयो आहे त आउं हुन बैत ते थो अचां राति मूंखे साईं पंहिंजो दरकार ॾिना साईं न्यूज़ जतोई वारे त बाबा तव्हां कंटिन्यू रखो ऐं रिधम न टोड़ियो गुलाम सिंह जूणे जो साईं ट्विटर ते एक्स ते बि वॾा रंग लाइ वेठो आहे फेसबुक ते मुंहिंजो यार आहे पको पको दिलबर माण्हू आहे अदी अफरोज़ बि ट्विटर एक्स ते हूंदी आहे ऐं हिनखे शाबस आहे हर महाज़ ते जबार मला बिस्मिल्लाह भले आयो जी आयो हर महाज़ ते असांजा माण्हू जेके आहिनि से उहे विढ़नि पिया सो ख़ैर असांजो जेको वेझो माज़ी आहे जंहिंमें असां वटि मायूसी हुई जंहिंमें असां वटि वजूदी बहिरान हुयो अचे थो आवाज़ मुंहिंजो दोस्तो मुंहिंजो आवाज़ अचे थो छाकाणि त विच में हिकिड़ी कॉल आई जंहिंखे मूं कटियो आवाज़ जेकॾहिं अचे थो त महिरबानी करे मूंखे ॿुधायो आवाज़ मुंहिंजो तव्हां ते पहुचे थो दोस्तो को दोस्त कमेंट करे त जीअं मूंखे ख़बर पवे छाकाणि त विच में हिकिड़ी कॉल आई जेका मूं कटी ईअं न हुजे त ऐं ईअं ॻाल्हाईंदो रहां तव्हां ॿुधो न आवाज़ अचे थो को कमेंट करे दोस्त सूफ़ी शफ़क़त मरी बिस्मिल्लाह भले आयो अची माना आवाज़ अचे पियो तॾहिं त दोस्तनि जा जबार मला हा आवाज़ अचे थो बिस्मिल्लाह ठीकु आहे ज़बरदस्त शहज़ाद अली लाशारी त मूं ॻाल्हि पियो कई जेके पंहिंजे माज़ी में असां मायूसियुनि जो शिकार हुआसीं मुख़्तलिफ़ मसइलनि जो शिकार असीं क़यादत कोन्हे का बाबा असांजो माण्हू इनफराद जो शिकार आहे असांजो माण्हू बुज़दिल आहे पंहिंजे वतन जे लाइ विढ़े नथो पंहिंजो झेड़ो नथो करे पंहिंजे हक़नि जी उनखे ॼाण कान्हे का खोड़ तोहमतूं असांजी क़ौम ते हुयूं असां ॾाढा अणॼाण आहियूं असांखे ख़बर कोन्हे का त क़ौमूं न बहादुर थींदियूं आहिनि न बुज़दिल थींदियूं आहिनि क़ौमूं पंहिंजे तारीख़ी तनाज़ुर में विढ़ंदियूं आहिनि क़ौमूं पंहिंजे इज्तिमाई क़ौमी हक़नि जे लाइ विढ़ंदियूं आहिनि क़ौमूं कॾहिं कॾहिं वाक़िअनि ते उथी पवंदियूं आहिनि ऐं जॾहिं क़ौमूं वाक़िअनि ते उथी पवंदियूं आहिनि त उन खां पोइ क़ौम इनकलाब आणे विझंदियूं आहिनि ऐं सिंधी बि हिकिड़ी क़ौम आहे त इहो जेका प्रोपगेंडा हुई जेका रियासती प्रोपगेंडा आहे बुनियादी तौर ते रियासती प्रोपगेंडा असीं हुनखे चवंदासीं उन प्रोपगेंडा जे करे असां सभु उनजो शिकार थियूं था हिकिड़ा सिधी तरह शिकार थियूं था ॿियनि खे शिकार बनायो थो वञे ॿियनि खे इहो हिकिड़ो वरी अलॻि मौज़ू थी थो वञे त लतीफ़ साईं चयो कुठियस कुवेज माना अताई डॉक्टर वेज माना क्वालिफाइड डॉक्टर गौर सां ॿुधिजो इहा ॻाल्हि कुवेज माना अताई डॉक्टर ही जेके तव्हां अताई डॉक्टरनि जो ॿुधंदा आहियो उहे अताई डॉक्टर साईं मंसूर साईं कुवेज माना अताई डॉक्टर तव्हां बि डॉक्टर आहियो अलाए छा लतीफ़ साईं जो बैत सिर संधारण वारो ॿुधी असांजो त तहतुल शोर में पल ॻाल्हियूं बि जागी पयूं आहिनि ईअं ई आहे अञा जेकॾहिं दूधा तूं न धे आग ओॾो न अचे उला जे इश्क जा सेता तूं न सहे उबो अचे त आऊं आगड़ियो आहियां मुजड़ा माण्हू अड़े दूधा मुजड़ा माण्हू उन्हनि खे लतीफ़ साईं चवे साईं मूंखे वठी वियो आहे उन पासे वठी वियो आहे दूधा तूं न धे आग ओॾो न अचे उला जे इश्क जा सेतूं तूं न सहे उबो अचे त आऊं आगड़ियो आहियां चरियाण
हीउ जेको बाहि जा उला आहिनि उहे बर्दाश्त करे सघी नथो ऐं चई थो मां अॻिड़ियो आहियां ऐं लोहार आहियां। हीउ जेको ख़ुदि साख्ता लीडरनि जे लाइ लतीफ़ साईं थो चवे अदा किसो घणो आहे खुली पियासीं त अलाए वञनि वण भरी ओ बरोबरे की न की अलाए किथे वञी निकिरंदासीं। हर कंहिंजे वस जी जाइ कोन्हे। ही उहे आज्ञा था घुर्जनि उहे लोहार था घुर्जनि जेके लोहार असांजे समाज खे शौर सां सरशार कनि। मूं जहिड़ा ॻाल्हड़ कोन था घुर्जनि हवाल कटण वारा कोन था घुर्जनि संजीद साञा जिन जो शऊर पंहिंजे वतन सां इश्क कंदड़ हुजे उहे था घुर्जनि। उन जे लाइ लतीफ़ थो चवे ॾिसो बेहतर अंजुम आफ्ताब भले आया दूधा तूं न थे आग ओॾो न अचे थोड़ी तकलीफ़ थी अचे थोड़ो को शेल थो लॻे थोड़ो को पुलिस वारे जो लठ थो लॻे त पटाॾ जो कुझु भॼो वञे वरी चवे थो त आऊं त बाबा आऊं आॻड़ियो खां वॾो ऐं लीडर खां तव्हांजो कोन था घुर्जनि एॾा लीडर। सिंध खे लतीफ़ जो हुकुम आहे लतीफ़ साईं जी हिदायत आहे असांजे रहबर असांजे मुफ़क्कर जी हिदायत आहे त अहिड़ा लीडर न खपनि। उला जे इश्क जा सेता तूं न सहे ही इश्क जा जेके उला उला हिकिड़ी त बाहि जा उला बाहि जॾहिं ॿारींदा आहियूं त बाहि हीअं उला कढंदी आहे हीअं उला कढंदी आहे हीअं साम्हूं वारे खे उला कढंदी आहे उहे तूं बर्दाश्त करे सघी नथो। उबो इहे चई त आउं आॻड़ियो आहियां ऐं हवा इहे पियो कटे गुलाम रसूल चांडी वांगुरु त आउं बाबा आॻड़ियो आहियां ऐं लोहार आहियां ऐं तव्हांजी अॻुवानी कंदुसि। अहिड़नि खे लतीफ़ साईं उन्हनि खे बि हिदायत थो करे पर पाण हुन बैत ते था अचूं जेको बैत पंहिंजो अञा साईं सिर यमन कल्याण में जॾहिं आगड़ियुनि में पियासीं त रातियूं गुज़री वेंदियूं पंहिंजूं मोबाइल जूं बैटरियूं ख़तम थी वेंदियूं अवां थकिजी पवंदो। असां थकिजी पवंदा आहियूं जल्दी सिंधी माण्हू तकड़ में शाल हिन दफ़े न थकिजूं शाल हिन दफ़े असांखे का थकावट न थिए शाल हिन दफ़े असीं पंहिंजे वतन जा सभई वसीला वरायूं शाल सिंधु दरिया वरायूं शाल असांजा जेके ही जहान आहिनि हसीन जहान शाल उन्हनि खे बचायूं तो थकिजी पऊं था तकड़ में। साईं वारा खोड़ सारा साईं गफ़ार मीरजत बैत मोकिलियो आहे आसिफ बलोच साईं शहबाज़ बलोच आसिफ बलोच लख कुर्ब साईं लख कुर्ब त आऊं जेको हू बैत हुयो पाण वारो उन बैत था पाण ॻाल्हायूं को दोस्त ॻाल्हाइणु चाहे त मूं ॾे केस मोकिले त कुठस कुए जन तन तबीब न गॾिया अलाह ऐं कुसिजी वियसि उन्हनि अताई डॉक्टर न था। समाज ज़हन में समाज रखो ज़हन में सियासी जिदोजहद रखो ज़हन में इनकलाब रखो ज़हन में तब्दीली रखो ज़हन में वतन जी हिफ़ाज़त रखो ज़हन में वतन जे विढ़ण वारी सोच रखो पोइ हिन बैत खे ॿुधो पोइ तव्हांखे बैत सम्झ में अची वेंदो। खुजकी कुए कुठस कुए दाम थो करे हिकिड़ो सचो इंसान जंहिं सॼी हयाती पंहिंजे वतन पंहिंजे माण्हुनि जे लाइ जिदोजहद कंदे गुज़ारी आहे। साईं हाकिम अली मैसर बिस्मिल्लाह साईं पेरनि ते हथ क़बूल पवनि साईं हाकिम अली मैसर तमामु वॾो माण्हू आहे उनजी कहिड़ी तारीफ़ करियां त बहरहाल आउं उन ॻाल्हि खे छॾियां थो। मुंहिंजो इहो जुमिलो तव्हां सभई ॿुधंदड़ ॿुधी छॾियो त साईं हाकिम अली प्रोफेसर आहे सिंध यूनिवर्सिटी जो ॾाढो वॾो माण्हू ख़्याल सिंध खे जेकॾहिं अहिड़ा 100 माण्हू नसीब थियनि न त सिंध जूं ही हालतूं न रहनि। इहे जुमिला मुंहिंजा काफ़ी आहिनि बाक़ी तफ़सील में आउं नथो वञा मता इहो मुनासिब साईं खे बि न लॻे जो हुनजो मुकमिल इंट्रोडक्शन करायां। ख़ैर कुठस कुवे अताई लीडरनि मूंखे कुही छॾियो मूंखे खपाए छॾियो मुंहिंजो सौदो कयो तन तबीब न गॾिया सदियूं गुज़रियूं आहिनि सिंध जे तन खे तबीब न गॾिया। तबीब माना क्वालिफाइड डॉक्टर माना क्वालिफाइड न रुगो डॉक्टर पर क्वालिफाइड लीडर जेको समाज जी नफ़्ज़ खे विच में फोन आई जेको समाज जी नफ़्ज़ ते हथु रखे सघे ऐं जेको समाज जी हालतुनि जो इदराक रखे सघे
जेको जदोजहद जी स्ट्रेटजी खां वाक़ुफ़ हुजे, जंहिंखे ख़बर हुजे त समाज खे हिन धुबण मां कीअं कढणो आहे, जंहिंखे हिन शइ जो पतो हुजे, उहो तबीब आहे, क्वालिफाइड डॉक्टर आहे, डिग्री याफ़्ता डॉक्टर आहे, उहो असांजो सूंहो आहे, उहो असांजो अॻुवान आहे। मूंसां छा थियो आहे? ॾेई ॾंभ ॾॾनि पाणा ॾील ॾुखो इहो ॾिसो कोन था, लिखी पाण ॾेई आया आहिनि, चवनि था किनार कढण कोन ॾींदासीं। जतोई भले आया था, मंज़ूर हुसैन शरफ भले आया, लिखी पाण ॾेई आया न। अॼु त कागर पट सभई सोशल मीडिया ते पिया हलनि, इहो सभु कुझु हले पियो। ताई जेके असांखे लीडर मिलिया आहिनि, नॉन क्वालिफाइड अणपढ़िया लीडर जेके असांखे मिलिया आहिनि, उन्हनि लीडरनि असांजो वजूद, असांजे शख़्स जो वजूद कोन्हे, मुंहिंजे धरतीअ जो वजूद ज़ख़्मी करे छॾियो आहे। हंधा हंधा रत पिनी रहियो आहे, हंधा हंधा सिंध रत ॻाड़े रही आहे। अञा बि असां सां ड्रामा कंदा था रहनि, अञा बि असां सां धोखा कंदा था रहनि, अञा बि असां सां कूड़ ॻाल्हाईंदा था। ताई साईं 332 साल अॻु जनम वरितो, 33 साल अॻु जनम वरितो, ईअं सम्झो त 310 साल अॻु इहा ॻाल्हि करे वियो आहे ऐं असांखे सम्झाए वियो आहे। साईं मंज़ूर अहमद सूमर साईं, साईं हाफ़िज़ मोहम्मद बख्श ख़ासकेली असांखे सम्झाईंदो हुयो त सिंधी ॿोली जो कानून आहे त लफ़्ज़ मुशतक हुजे, शुरू वारी काफ़ ते पेश बजे त उहो काफ़, इहो असीं वरी ॿोली जे मामलनि ते वरी अलॻि को सेशन रखंदासीं त उहो इहा ॿोली वरी लिंग्विस्टिक इंजीनियरिंग हिनखे हाणे अंग्रेज़ी में चइबो आहे, या हाणे इंजीनियरिंग थी चुकी आहे, इन ते वरी अलॻि पाण कंदासीं। पाण फ़िक्री लिहाज़ खां जेको आहे सो फ़िलहाल गुफ़्तगू करियूं था। तव्हांजी महिरबानी रहनुमाई जी। वरी जॾहिं ही प्रोग्राम पाण ख़तमु कंदासीं त उन खां पोइ सभई कमेंट ॾिसबा। ख़ालिद चोलियाणी असांखे ॾिसे पियो लख लाइक़, त असां सां ईअं थियो आहे, असांखे उहो वेज न मिलियो आहे जेको वेज असांजे अहंजनि जो इलाज करे सघे, मुंहिंजे धरतीअ जे वजूद जे ज़ख़्मनि ते पहाड़ रखे सघे, उते नासूर जेके बनिया नासूरनि जो ख़ात्मो आणे सघे। मुंहिंजे लतीफ़ साईं जे फ़िक्र ते हाण अमल थिए पियो, अमल पियो थिए। दरिया बादशाह ते जॾहिं कब्ज़ो पियो थिए, वसीलनि ते कब्ज़ा थिया। हिननि सम्झो त असां फलाणा अॻवान शहीद करे छॾींदासीं त सिंध जी जिदोजहद ख़तम थी वेंदी, असां फलाणे खे पंहिंजो गाइब करे छॾींदासीं त सिंध जी जिदोजहद ख़तम थी वेंदी। सिंध बाबा तारीख़ी वतन आहे, सिंध रुगो वतन न आहे पर हिकिड़ी माथरी आहे, हिकिड़ी तरतीब आहे, तमामु वॾो कल्चर आहे। ऐं उन कल्चर खे तव्हां कीअं था ख़तम करे सघो? तव्हां ॾिसो नथा त 332 साल अॻु लतीफ़ साईं वजूद वरितो आहे, 22 साल जी उमिरि में शाइरी कई हुई। उहो असांखे बीठो अॼु सदियुनि अॻु जूं ॻाल्हियूं बीठो सम्झाए। त उहे असीं अॼु नौजवान खे जॾहिं ॾिसूं था सची बची, जिन खे बिज़ार नसीं, ॾाढो लफ़्ज़ ख़राबु आहे, पर पाण सभु पंहिंजा पाण में बातगारा छोकिरा, उनखे अलाए कहिड़े लक़बनि सां असीं पंहिंजे उन सां मुखातिब थींदा हुआसीं। पर अॼु जॾहिं उहो रोडनि ते पी ऐं बेखौफ़ थी, हर ॻाल्हि खां बेनियाज़ थी, जॾहिं पंहिंजे वतन जी सदा बुलंद कनि था त सभु ॾकी था वञनि, सभु लुॾी था वञनि। ॾाढो टकर टर मता रो रतियूं थिए, ईअं बणिजी था वञनि। ईअं इहा सदा बुलंद करे जॾहिं हू जिदोजहद में लहनि था ऐं रोडनि ते अचनि था, त सची बची हिननि खे ॾकिणी वठियो थी वञे। मुजीब रहमान साईं भले आयो। सभु मुंहिंजा सजण, पंहिंजी कचहरी जारी रहंदी ऐं मुंहिंजी कोशिशि इहा आहे, असुल में ईद पई अचे, ईदूं असांजूं कहिड़ियूं आहिनि? जा उमर तो मुल ईद सा सूअ वरिती सूमरा, कोई वीचारनि विसरी ख़ुशीअ ख़रीद, सिकड़ कया शहीद मारू जे मलीर जा। असांजी का बि ईद कान्हे। ग़ुलाम क़ौमुनि जूं कहिड़ियूं ईदूं थींदियूं आहिनि, असांजूं कहिड़ियूं ईदूं आहिनि यारो? असांजी का ईद कोन्हे। असांजी जेका ईद आहे उहा सभई सम्झो था। अली रज़ा राजपर भले आयो। असांजी ईद, असांजो सिंधू जॾहिं जल छल थी ऐं जॾहिं छोलियूं करे
वही समुंड ताईं पहुचंदो न तॾहिं असीं ईदूं मल्हाईंदासीं जीअं असांजूं औरतूं सदियूं अॻु वेंदासीं। डॉक्टर अलाना लिखे थो हिकिड़े मकाले में, डॉक्टर गुलाम अली अलाना, उहो लिखे थो त सिंधी माण्हू जल पूॼा कंदा हुआ। जल जल माना पाणीअ जी पूॼा, ऐं उहा पूॼा कीअं थींदी हुई? हैरत जी ॻाल्हि आहे, ॾाढी कमाल जी ॻाल्हि आहे। उहा जल पूॼा ईअं थींदी हुई त सिधो दरिया, अञा अंग्रेज़ कोन आयो हुयो, ऐं ही सदियूं अॻु जी ॻाल्हि आहे। हीअ दरिया वाकिरा दरिया जा सिंध दर सवे हूंदा हुआ। हर वाकिरे सां उनजे किनारनि सां ॻोठ ठहियल हूंदा हुआ, ऐं उन्हनि ॻोठनि जूं औरतूं खथूरी, पताशा, लौंग, फोटा, गुल इहे सभई खणी उनजा छॿा भरे, खारा भरे उहे इंतज़ारु कंदियूं त दरिया बादशाह अचे थो, असीं उनजी आजा कंदियूंसीं। ऐं पोइ जॾहिं उनजे ॻोठ वटां गुज़रंदो, अॼु वारी थी उॾामे यारो, अॼु मुंहिंजे सिंधूअ मां वारी थी उॾामे। ऐं पोइ जॾहिं उहो ईंदो हुयो, दरिया वाकिरो करे उन ॻोठ जे भरिसां लंघंदो हुयो, त उन में खथूरियूं उछलाईंदियूं हुयूं, उनमें गुल उछलाईंदियूं हुयूं, उनमें लौंग, फोटा, ख़ुशबूदार शयूं सभु उछलाईंदियूं हुयूं, ऐं कन हथ ॾेई ईज चवंदियूं हुयूं। ईज चवंदियूं, ऐं दरिया जे वाकिरे सां गॾु हलंदियूं हुयूं। दरिया जे वाकिरे सां ईज चवंदियूं वेंदियूं हुयूं, ऐं अॻियां वरी ॿियो ॻोठ ईंदो हुयो, उते बि औरतूं इंतज़ार में हूंदियूं हुयूं त इहे दरिया खे वठियो पयूं अचनि, असांखे वरी अॻे ॻोठ ते पहुचाइणो आहे दरिया खे। पोइ इहे दरिया खे उनजी आजा कंदियूं, ईच चवंदियूं, खथूरियूं उन में विझंदियूं, गुल उन में विझंदियूं, सहरा चवंदियूं, हिकु ॻोठ खां ॿियो ॻोठ, टियों ॻोठ, ऐं वञी सिंधी समुंड सां दरिया बादशाह खे छॾे, ऐं ओसि ताईं जेका औरतूं उन्हनि जो आजा कंदियूं, उनखे भलीकार कंदियूं हुयूं। इहो दौर हुयो सिंध जो। अॼु छा आहे हक़ीक़त हाल जी, जीअं ज़ाहिर करियां ज़री, लॻे मावठ मिरन खे, ऐं डूंगर पवन ॾरी, वञनि वण ॿधी, ओभर ओभरे की न की। मुंहिंजा महबूब वधीक हाणे मूं में ॻाल्हाइण जी ताक़त कोन्हे का, ऐं हथ ॿधी माफ़ी थो वठां। तव्हां दोस्तनि खे गुज़ारिश आहे, कोशिशि कबी त रोज़ाना बुनियादनि ते न त ॿिए चौथे ॾींहं ते ज़रूरु लाइव अचिबो, ऐं हिक ॿिए सां गुफ़्तगू कबी, ऐं सुठनि पाड़ू हिकिड़ो ॼट माण्हू आहे पाड़ू दोस्तनि खे बि असीं पंहिंजी कचहरी में शामिल कंदासीं। अवां हीउ जेका अॼु कचहरी के थो शेयर कयो, पंहिंजे दोस्तनि ॾांहुं शेयर कयो, व्हाट्सएप ग्रुपनि में शेयर कयो, पंहिंजे वाल ते शेयर कयो, फेसबुक जी ग्रुप ते शेयर कयो, त अचो त जाॻायूं माण्हुनि खे, अचो त इहो कमु कमीननि जे सुमन पेर ड्रिगा करे, लोचीन छो न लतीफ़ चए हाड़े लाइ होतन, से पुनूं को पुछनि जे संजे रहनि सुम्ही। असांखे जाॻाइणो आहे, जाग जे सफ़र ते असांखे हलणो आहे। असांखे वो कंदी वत मतां वोए विसारी, रदन मथे रत हार त पसी हो तखे, जाॻायो जाॻो रे, जाॻो जाड़े जा सुख मज़बो, यारो जाॻो, जाॻण जो वक़्तु आहे। ऐं अॼु न जाॻियो त हमेशह जे लाइ सुम्ही रहंदो। सदाईं आबाद हुजो, हक़ मौजूद, जिए लतीफ़, जिए सिंध, जिए आलम इंसानियत, जिए मुंहिंजो सिंधु दरिया।